झूलेलाल मुंहिंजो नालो हितांशी नागवानी आहे। अॼु तव्हांखे ॿुधाईंदसि हिकु सियाणे सिंधी छोकिरे जी ॻाल्हि। छोकिरो नंढड़ो निकितो घर खां तकिड़ो हथ संदसि में छटी प्यारी टिक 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 टिक। हथ संदसि में छटी प्यारी, सिर ते टोपी कारी कारी, सिर ते टोपी कारी कारी। घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो। उते ॾिठाई वाघु हिकिड़ो, अरे वाघु उते ॾिठाई वाघु हिकिड़ो। संदसि पुठियां जी आयो तकिड़ो, बिजली वांगुरु छोकिरो दौड़ियो, जो ते वाघु खेसि निहोड़ियो। साइकी में उतारियो नींग, शींहं ॾिठाई साम्हूं कीअं। शींहं मथां सायो टपड़ई, पर छोकिर चालाकी कई। हिकदमि लेटी पियो धरती ते, मथां कयाई उल्ट छटीअ जी। शींहं छटी जे मथां टपी पियो, वञी वाघ जे वात में सो पियो। शींहं फटियो ऐं वाघु ज़ख़्मी, भॼण लॻो पर छोकिरो जल्दी। छॾे छटी ऐं टोपी आयो, अरे मुंहिंजी टोपी। छॾे छटी ऐं टोपी आयो, ईअं नज़र हिन वक़्त में न आयो। घर ते दौड़ियो तकिड़ो। छोकिरो नंढड़ो जय झूलेलाल।